माता पिता नहीं है तो बाजार के खिलौने सपने हैं। हाँ जी माई कमर तक ले आज कैसा जमाना आ गया? कैसा पहले चिट्ठी के जमाना रहे, आज हाथे हाथे मोबाइल बा। आज दोस्त दोस्त से बतियावल लोग चाहत नहीं के ना, लोग मोबाइले में बिजी बा अपने आप। अरे कैसन जमाना आइल बा, हाथे हाथे मोबाइल बा। अरे नई की पुतोहिया अरे बनावत गजबे रील बा। का मुख्तियार भाई नई की पुतोहिया तले पैसा आ गेलाई बाबा। हमारा मुखिया जी के नाम पर अबरी से मुख्तियार भैया नामवा भुला गेली लिखल बता महेश भैया के नाम पर। अच्छा जय हो। चलिए हमारा मुखिया जी के नाम पर 500 रुपया का पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन। बना रही अरे कैसन जमाना आइल बा, हाथे हाथे मोबाइल बा। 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 नई की पुतोहिया बनावत गजबे रील बा। केकरा के दोस्त दीजिएगा मुखिया जी? हाँ जी आज के बजाना के आजकल के समयाना के ना जी कि आजकल के खाना के निमन निमन खाना छोड़ के तो लोग चौबीन बर्गर खा रहा है गर्जिया। ठेला पर के चौबीन बर्गर डोसा गोलगप्पा रोल तो सब खा के सांझ के लेमो खोजे लगे बर्गर। नई की पुतोहिया बनावत गजबे रील बा। लोग झूठे कहेला भोजपुरी के बदनाम करेला तो कैसे कही भैया भोजपुरी असली नबा। कैसे कहे भैया भोजपुरी असली नबा। कैसे कही भैया भोजपुरी असली। कैसे कहे भैया भोजपुरी असली नबा। लगेला गाना अब तो ये महीना में गोरा गाना पे आना बेली अब तो ये महीना में गोरा गाना पे मेरा लो तो मीठी हरी ससुरवा में गो कइलू ये जा नैहर में रहलो टूटी हरी ससुरवा में गो कइलू ये जा चला के बेलल रोटी होय होए जा चला के ससुरे के बेलल रोटी कइलू ये बताइए बना मतरेल बा कैसे कहि भैया भोजपुरी ई गाना पर खुश होकर मुखिया जी के तरफ से अजय साहनी जी सह मुखिया जी के कार्यकर्ता हजारों हजार रुपया का पुरस्कार जय हो। बार बार हार्दिक हार्दिक अभिनंदन बंधन। वैसे कैसे पहले देखा तो कब मट्टी के घर जब बने दलानी बने तो एक दूसरा के दलानी में 10 गो 20 गो आदमी उठ के बैठ के बतियाए मुखिया जी। हाँ जी पहले के खाना बनावे घरे वाला पहले के लोग खाना बनावे घरे वाला घरे के जनाना लोग जनाना लोग हाँ आ नाचे आवे बहरी के लोग। हाँ आजकल घर के लोग नाचता हाँ जी। अब बहरी के लोग खाना बनावता। चढ़ली जवानी हर अरे कोई
गजबे रील आजकल रील का जमाना हो गई। भीभर खो जाती है तनी भीभर। एकरो में बढ़ा के रखी मेनवा के बॉक्स में। हेलो और बढ़ाइए आवाज खोलिए। हेलो हेलो तनी बॉक्सवा में दी। हेलो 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 कैसे कहीं भैया भोजपुरी आसो कैसे कोई भैया ज्यादा ना 5 मिनट पर सॉन्ग गाई।